ऊपर ध्यान खींचे ल चाहत हूँ। एक पल बर परमेश्वर ला ए परिस्थिति में सुने अउ निर्णय ले के पहिली कुछु कहे ल चाहत हूँ। आप ला समझ में आवत हे मोर कहिना कि नहीं आवत हे? बताओ मोला, समझ में आवत हे कि नहीं? तो बने, तीन झन ला समझ आ गिस भाई। मोला लगथे मोला एकर संग बने रहिना चाही। समझ में आवत हे, नहीं कहत हूँ? हाँ, ठीक हे। आप मन में से कतेक जल्दी जवाब दे सकथे हर चीज के? आप ओमे नहीं, जे सोचे म बखत लेथे, आप त अइसने करथो। मोर मतलब, आपके बोले ल बंद करे से पहिली मैं जवाब नहीं दे सकथों। जानथो, मैं ह पहिली तय कर ले हूँ, तीन शब्द के बाद कुछु नहीं कहिना है। मैं आपके छोड़े के इंतजार नहीं कर सकथों जवाब दे बर। यूहन्ना 5:30 देखो भाई, मोर ख्याल ले बहुत बढ़िया शास्त्र वचन है। ई हमर जीवन के शास्त्र वचन होयल चाही। एमे यीशु खुद बात करत हे। मैं अपन आप से कुछु नहीं कर सकथों, यीशु कहिथे, ऊ अपन आप कुछु नहीं कर सकथे। मोला सिर्फ परमेश्वर के आदेश के पालन करे ल सिखाए गे हे। जैसे सुनथव, वैसे न्याय करथव। मैं अपन आप से कुछु नहीं कर सकथव। जैसे मैं सुनथव, वैसे न्याय करथव। अपन इच्छा ले नहीं कर सकथव। ई तेकर सेती है, काबर कि ई मैं अपन इच्छा ले नहीं करथव। मैं ऐसे कुछु नहीं करथव, जे मोला मोर खुद के लक्ष्य, मोर खुद के उद्देश्य ला पूरा करे। मैं ई करथव अपन ददा बर, जे हा मोला इहाँ भेजिस, अपन ददा बर। वाह! आप ला ये 25 घाव रोज पढ़े ल होही शुरू करे ले पहिली। ध्यान ले सुनव, उहा कहे रिहिस, मैं खुद कुछु नहीं करथों, अउ निश्चित रूप ले मैं ना त कोनो ला परखथों, ना निर्णय लेथों बिना परमेश्वर की इच्छा जाने। अउ सुनथों, उ का चाहथे। अब ओहा कहिस, यदि मैं स्थिति के जायजा लेथों, या करे के जरूरत है, वो निश्चित रूप ले सही है, काबर कि मैं न्याय नहीं करथों, फेर अपन भेजे वाले के बात सुनथों। मैं तोला बता सकथों, ऐसे बड़कन चीज है, जे हमन नहीं कहिथन, यदि हमन पल भर के इंतजार करें। ई देखे के कि हमन मा शांति है, ओकर बारे मा कहे के बड़ कथा होही, जे हमन नहीं बताथन, बड़ गपशप होही, जे हमन नहीं करथन, बड़ अकन रहस्य, जे हमन नहीं बताथन, बड़ अकन सुझाव होही, जेला दे के जरूरत नहीं होही। यदि हमन थोड़किन सीखे के कोशिश करेन कि परमेश्वर के लय में कैसे रहना है, परमेश्वर के लय में, अउ जतका जल्दबाजी वाले, बड़ तेज, बहुत ज्यादा दीवानावार नहीं है हमर जीवन के जैसे। घर से निकले के पहिली हमन अतका तनावग्रस्त होथन, आश्चर्य नहीं कि पूरा दिन हमन लोग मन ऊपर भौंकत रहिथन। आप कुछु कहानी, मैं इंटरनेट ऊपर एक दू कहानी खोजे ल शुरू कर देव, तेकर सेती कि इंटरनेट ऊपर बने अउ हर किस्म के कहानी मिल जाथे। फेर मैं ह सोचेंव, मोला ये करे के जरूरत नहीं, काबर कि मोर खुद के जीवन है भाई। यीशु दृष्टांत में बतात रहिस, फेर मैं अभी तक एक भी नहीं बता पाया। मोला कबो कहानी बताल नहीं पड़िस, काबर कि मोर करा ऐसे कुछु नहीं रहिस कि जे मैं सिखात रहेंव अउ वो मोर जीवन में नहीं रहिस। मैं उम्मीद अउ प्रार्थना करथंव, विश्वास है, परमेश्वर ह जे मोर दिल में डारे है, वो आप ला सतर्क करे ल शुरू कर दिही ई पाप के बारे म, काबर कि वो ऐसे है, अउ वो घमंड ले जन्मे है, अउ परमेश्वर घमंड ला तुच्छ मानथे। एकर से ज्यादा ऊ चाहथे कि हमन पूरा डहार ले ओकर ऊपर निर्भर रहेन अउ जानेन कि ओकर बिना हमन कुछु भी नहीं। कभू झन सोचो, जे बने होथे, वो हमन करथन, वो हमेशा तेकर सेती होथे, काबर कि ओकर अच्छाई हमर माध्यम ले काम करथे। जे बने चीज हमन करथन अउ जे चीज म हमन बने हवन, वो परमेश्वर के उपहार हे, ऐसे नहीं हे जे हमर हे या हमन ओमे निपुण हवन अउ हमन बड़ बुरा कर रहे होथन, जब हमन वास्तव में दूसर लोग मन ला परख रहे होथन, जो ओमे बने नहीं हे। मैं ह बाइबल के अध्ययन घर में करे रहे हूँ, ऐसे मोर सेवकाई शुरू होइस। मैं ह दू लघु बाइबल अध्ययन घलोक करेंव अउ हर झन के संख्या 25 रिहिस। एक ठन टूरी नियमित रूप ले आत रिहिस, विवाहित, अउ इही दौरान गर्भवती होइस अउ उ हमर समय बुरा महसूस करे लगिस अउ काफी बीमार रहतिस। ओकर आय ल अनियमित हो गिस, ओकर बड़कन समस्या रिहिस। अउ जानथो, मैं ह अउ मोर दूसर सहेली मन ह सोचिस, ओला आय ल चाही, त हमन बात शुरू करेन। खैर, इस शर्म के बात है कि उ आय बर अपन ला अनुशासित नहीं कर पाय, जबकि ओला इहाँ होय ल चाहे रिहिस। अउ जानथो, उ चीज मन करा आसानी ले झुक जात रहिस, हर घांव कुछ अइसने करतिस, ओला अफसोस होही कि वो इहाँ काबर नहीं आवत हे, ओकर जीवन अस्त व्यस्त हो जाही। इही सब चलत रहिस। कतेक घांव हमन अइसे चीज करथन भाई, अउ हमन ला पता नहीं चलथे कि हमन का करथन। हमन अतेक व्यस्त रहिथन कि हमन ला मुंह चलाए के भी एहसास नहीं होथे कि हमर मुंह काबर चलाथे चपर, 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 चपर। अउ मोर तीन ठन ओ बेरा बच्चा रहिस, उ समय अउ जिहाँ तक ले मैं जानथों, मैं अउ नहीं चाहत रहेंव, पर दू एक बरस बाद परमेश्वर मोर मन में एक अउ बच्चा के आशा जगाए लगिस। एक छोट वाले टूरा, उस समय 10 बरस के रहिस, अउ मस्करी हो गे हे। देखा, देखा ना आप, हाँ, आप का? फिर मैं हा ई बात ला दृढ़ता ले महसूस करेंव, अउ आप तो जानथो कि डेव सहमत होए वाले आदमी नहीं है। ओला ठीक लगिस, आप तो जानथो, हमन ला खुशी है कि हमर बच्चा होइस, जे सीईओ है जॉयस मेयर मिनिस्ट्रीज के स्टेट साइड पोर्शन के। हमर बेटा मन में से एक ठन वर्ल्ड मिशन चलाथे, दूसर सब मीडिया अउ ऑफिस के कार्यभार संभालथे, तेकर सेती मैं ओकर संग गर्भवती हो गेंव, मोला बने लगी रहिस, गर्भ धारण करत रहेंव, मोला बने लगिस, मैं गर्भवती रहेंव, कुछ हफ्ता मैं बेकाबू महसूस करते, फिर ओकर बाद सब ठीक। फिर एकर बाद जब गर्भवती होएंव, मैं अतका बीमार होएंव कि बिछौना ऊपर उठ के बैठ भी ना पात रहेंव, अउ मैं केवल उही करत रहेंव जे करे ल बहुत जरूरी होत रहिस मोर बर। अउ ए 3 महीना तक ले चलिस, चलत रहिस। अउ डेव घर के पाछू बच्चा मन संग खेल के मजा उठात रहिस, अउ घर के बिछौना ऊपर लेट होत रहेंव, "हे मोर परमेश्वर, का होवत हे मोला?" पहिली तीन घांव मैं हा अइसे प्रार्थना कभू नहीं करे रहेंव ना। अइसे मैं गर्भवती होतेंव अउ बने लगतिस, यही क्रम रहिस। अउ फिर ई घांव शक्ति अउ विश्वास के प्रतीक औरत, मैं परमेश्वर ऊपर विश्वास करत हूँ। स्वस्थ गर्भावस्था अउ आसान जन्म के ई बात आप जानत हो, जन्म के घलोक अतका आसान नहीं है जन्म देना बच्चा ला। अउ हमन एपिडुरल वापस घलोक त नहीं कर सकथन। बच्चा मन के सिवा हमर करा कुछु नहीं रहिस। अउ तेकर सेती मैं बीमार, बीमार रहेंव, बीमार, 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 अउ प्रार्थना करत रहेंव, "प्रभु, का गलत है, का गलत है?" मैं मत्ती 7 डहार पढ़त रहेन, अउ मत्ती 7 ऊपर चलथन, देखन का कहिथे, देखत हूँ। मैं बता नहीं सकथों कि मत्ती मैं ह कतेक घांव पढ़े, फिर भी समझ नहीं पात रहेंव। दोष झन लगाव कि तोर ऊपर घलोक दोष न लगाए जाए। ई मोर संग होइस, 31 बरस पहिली मोर संग होइस। दोष झन लगाव कि तोर ऊपर घलोक दोष न लगाए जाए, काबर कि जे प्रकार ते दोष लगाथो, उही प्रकार तोर ऊपर दोष लगाए जाही। अउ जे नाप ले ते नापथो, उही नाप ले तुम्हर बर घलोक नापे जाही। परमेश्वर मोर संग गलत हे, तेह मोला इहाँ काबर रखे हव? मैं बीमार काबर हव? मोला बुरा काबर लगथे? हे परमेश्वर, का गलत हो गे मोर से भई? मैं काबर अतका बीमार पड़ गे हों भई? मोला बुरा काबर लगत हे परमेश्वर? समझ नहीं आवत हे, मोर विश्वास हे तोर ऊपर, फिर गलत का हे? कतेक दिन तक चलत रहिस, पता है, कभो कभो कतका अजीब लगथे हमन ला, धीमा गति ले काबर मिलथे, जबकि परमेश्वर हमर से बात करे के कोशिश करथे। तेकर सेती हमन 1 मिनट में बाकी के पढ़ावत हन, फेर ई अतका अचानक होइस, परमेश्वर मोर दिमाग में टूरी ला लेके आइस, अउ मैं ह सबो कुछु सुनेंव। जे मैं ह अउ दूसर टूरी ह कहिस, अउ ई आयत के एक ठन हिस्सा है भई, आयत 6 कहिथे, "पवित्र वस्तु कुकुर मन ला झन देव, अउ अपन मोती सुअर मन के आगू झन डारो, अइसे ना होए कि ऊ तोला गोर के नीचू रौंद डाले, अउ पलट के तोला फाड़ डाले।" ई इंसानियत तौर ऊपर मानथो, अउ मैं एकर लघु संस्करण कर सकथो। फिर मैं मोती जे हमर करा है, पवित्र वस्तु जे हमर करा है, उ क्षमता है लोग मन ला मया करे के। जब हमन मया नहीं करथन, ई वैसने है, जैसने ओला दुश्मन करा फेंकना, ताकि उ गोर के नीचू रौंद डाले। अउ तब बाइबल कहिथे, "अब पलट के तोला फाड़ डाले।" मया हमन ला बचाथे शैतान ले। मोर मतलब, मया आध्यात्मिक लड़ाई के सर्वोच्च रूप है, जे कोनो भी कर सकथे भाई, कोनो भी। आध्यात्मिक लड़ाई के सर्वोच्च रूप है, जे कोनो भी कर सकथे, उ हवे लोग मन ले मया। पता है, मैं मसीही रहूं मैं, यदि आप पूछे होत, का लोग मन ला मया करथो, मैं कोती होथों, हऊ। मैं करथों, फेर मोर बर तब मया केवल धर्मोपदेश अउ बात के गुच्छा रहिस, अउ एक ठन सिद्धांत, एक ठन विचार, एक ठन सामाजिक जफ्फी रहिस। ई मोर जीवन के व्यवहारिक क्षेत्र में नइ रहिस। अउ यदि हमन उ टूरी ले मया करे होथन अउ हमन जे करे होथन, उ ओकर मदद होतिस, इहाँ बड़ा कन जे कहे होतिस, "अरे, हमन चाहत हन कि ते बैठक में आए और सक्षम हो जाओ, ते उहाँ होना चाही, ताकि हमन अपन संसाधन मन ला इकट्ठा कर सकन अउ हमन करथन।" तोला पता है, कुछ लोग मन के जोड़ी हर हफ्ता आही तोर मदद करे बर या दूसर काम करे बर, तोर ग्रासरी घलो खरीदहूं जे हो। यदि हमन ऐसे करे होतन, तो मैं गारंटी दे सकथंव कि मोला 3 महीना बिस्तर में पड़े रहना जरूरी नहीं रहत रहिस। कभू-कभू मोला ताजुब होथे कि हमर जीवन में कतका समस्या हे। सच में ताजुब होथे, हमन बिंदु ला जोड़ नहीं पाथन, हमन सुरागहीन हवन, हमर करा कोनो सुराग नहीं। परमेश्वर हमन ला सुराग दिखावत हे भई। फेर सुरागहीन लोग मन ला सुराग नहीं मिलथे, उही चीज दोबारा दोबारा करे लगथे, दोबारा, अउ दोबारा, अउ दोबारा, अउ दोबारा। यदि आपके कोनो समस्या है, जेकर से आप जूझथव, छुटकारा पाए में असंभव है, अउ आप विनम्रता ले परमेश्वर ले पूछल चाहत हव, का उहाँ कुछ हवे, जेला मोला देखे के या पछतावा करे के जरूरत है? मैं नहीं बतायल जावत है, जे समस्या आथे, वो आपके निर्णय के कारण आथे। ये मूर्खता है भाई, मैं इसने कभो नहीं कहत हूँ। फिर मैं अपन कहानी बतावत हूँ कि परमेश्वर ह कैसे शुरू करिस ओकर दुखद अंत के नहीं, फिर सिखाए के शुरुआत के, दूसर ला परखे के खतरा के बारे म देखेव। आप ह मोला इहाँ खड़े होए या बैठे के कोनो हक नहीं है, और ना ही कोनो ला टीवी में सिखाए के, यदि मोर कुछ व्यक्तिगत रहस्योद्घाटन मैं नहीं करहूँ। मोला लगथे कि एक ठन शब्द अभिषेक ले बनथे। जब आप वास्तव में ओला समझावत हो, जानथो कि बात का करथे, मैं बता सकथों, दूसर मन ला परखना बड़ खतरनाक काम है, अउ एला हमन ला हल्का में नहीं लेना है, अउ ना हमन ला हल्के मनोवृत्ति अपनायल चाही अपन राय के बारे में। हमन ला परमेश्वर ले मदद मांगेल चाही, ताकि मनोवृत्ति अउ राय में ज्यादा मया आ जाए हमर के। मैं केहेंव, हमर मनोवृत्ति अउ राय में बहुत ज्यादा मया आना बहुत जरूरी है। आमीन, आमीन। अब मैं एला पढ़ल जावत हूँ, जे बाइबल में एक ठन संदेश है, जे काफी मजेदार है, अउ एकर से ये बात अउ मजबूत होथे, तेकर सेती अब हमन मत्ती 7 ऊपर नजर डालबो। लोग मन ऊपर दोष झन लगावव, ओकर गलती ऊपर झन जावव, ओकर गलती के आलोचना झन करव। ऐसे ना होए कि जे नाप ले ते नापथव, उही नाप ले तुम्हर बर घलोक नापा जाए। न्यायी आत्मा पलट के वार करथे, पड़ोसी के चेहरा मन ऊपर धब्बा देखना आसान है, अउ अपन चेहरा ले खिल्ली उड़ाए से ऐसे कहे के साहस है, मोला तोर चेहरा ला साफ करेल देव, जबकि तुम्हर खुद के चेहरा तिरस्कार ले विकृत है। ये मानसिक तौर ऊपर भ्रमण करे वाले रद्दा सो के जैसे है। अपन पात्र ला जिए के बदले धार्मिकता के चेहरा ला ओढ़ना, अपन चेहरा ले तिरस्कार ला पोंछ देव, अउ शायद ते अपन पड़ोसी ला उपयुक्त रुमाल दे सको। देखो, वास्तव में संदेश है, आप एकर अध्ययन करो, उदाहरण के प्रयोग करो। अपन भाई के छोट चश्मा ला ओकर आँखी ले अलग झन करो, जबकि तोर आँखी में टेलीफोन का खंभा मौजूद है। अउ तब ए मूल रूप ले कहिथे, ते एला सही नहीं कर सकथव। यदि आप दूसर ला देखथव, अपन ऊपर नजर नहीं डालथव, त कोनो रद्दा नहीं है, जे तोला सही करे बर धर्मी रद्दा ऊपर ले आए। एक घाव फेर मैं नहीं कहथौं कि हमन ला दुर्व्यवहार ला अनदेखा कर देल चाही। मैं कहथौं कि आप इंसान के दिल ला नहीं परख सकथो, काबर कि ये परमेश्वर ऊपर है कि वो संभले या गिरे। फिर कतेक घाव अइसने घलोक होथे, जब परमेश्वर द्वारा बलाए जाथे सही दिशा में सुधार बर। फिर अगर तोर आँखी टेलीफोन पोल है, तो सोचो का होही, मोर करा नहीं है। फिर अपन कल्पना के उपयोग करो। यदि मोर करा टेलीफोन पोल है, आँखी ले बाहर निकलत होए, तो मैं हाजिर हूँ आपके आँखी ले चश्मा उतारे बर। जानथो तो का होही? मैं आप ला मारहूँ अपन टेलीफोन के पोल ले, आप चोट खाओ, पिटे होए, खून सने होए होहू, अउ मैं निपट चुके होहूँ, अउ दुख ले कहूँ। यही होथे अक्सर जब खुद धर्मी मसीही बनाए जाथे। इही होथे, इही हमेशा होथे। आमीन। अउ हमन अइसे नहीं होयल चाहत हन, यदि हमर में से कोनो एक झन 1 मिनट बर रुकय अउ सोचय कि का परमेश्वर ह हमन ला माफ कर डारिस? ओ मेरे परमेश्वर! मोर दूसर कहानी, एक घाव मोला एक ठन उपदेशक के बारे म कुछु कहना रहिस, जेला ओकर शिक्षण के सेवा बर ले गे रहिस। मैं कहेंव, इंसान के बारे म जानथव, जे खरगोश पटरी ऊपर बंद हो जाथे अउ कुछ भी वापस नइ लाए, खत्म करे बर, उ भ्रमित करे वाले हे, बने होही यदि कोनो चीज ले जुड़े रहे बस। ए मैं कहे रहेंव। ओकर बारे में भूल गेंव। हमन ओला सम्मान करथन, वो एक ठन टिप्पणी ला भूल जाओ, अपन राय ला जारी रखो। मैं प्रचार करे के कोशिश शुरू करत रहेंव, मोला लगिस यहाँ कोनो अभिषेक नहीं है। अउ आप जानते हो, उपदेश मोर बर आमतौर ले ज्यादा आसान होथे। मोर मतलब, ये एक ठन उपहार जैसन है, एला देना मैं ह सीखे नहीं हों, मोला संचार उपहार में मिले है, अउ मैं एकर ऊपर काम नहीं करथों, मोला संघर्ष नहीं करेल पड़थे। एकर से मोर ऊपर कोनो तनाव भी घलोक नहीं पड़थे। कुछु भी कहे में, जब मैं ह उपदेश देथों, अपन घड़ी देखत रहिथों कि कब खत्म होही, मोला पता है कि उहाँ एक ठन समस्या है। ऊ मोर बर 2 या 3 हफ्ता के जैसे रिहिस, अउ मैं बैठ के कुछ एक हफ्ता पहिली ले करत रहेंव। उ समय मैं ह छोट बैठक करत रहेंव, अतका बड़े नहीं। जाहिर है कि मैं उ समय ज्यादा फेमस नहीं रहेंव। परमेश्वर हमन ला हमेशा बढ़ावा देथे। फिर जब भी हमन थोड़किन ऊपर आए के कोशिश करथन, हमर शरीर ना चाहत होए भी हमन ला नीचू ले जाथे। मोर सपना रिहिस महान चीज करना, सुसमाचार ला सबो दुनिया में फैलाना। मैं इच्छा शक्ति ले भरपूर रहेंव, दुनिया ला लोग मन संग बांटे मा। ई इच्छा मोर मन मा परमेश्वर ह डारिस। फिर ओला मोला कुछु कठिन सबक सिखाना भी रिहिस ई जगह पहुँचे बर, जिहाँ मैं आज हूँ। मैं आपसे निवेदन करथों कि जब परमेश्वर कोनो चीज के कराए के कोशिश करथे, तो ओला उड़ाओ झन। उ का सिखायल चाहथे, सीखो, काबर कि परमेश्वर करा अतका कुछु है हमन ला सिखाए बर कि हमन कल्पना नहीं कर सकथन। हमन सिर्फ बेकार के चीज मन ला करथन, जेकर कोनो प्रतिफल कभो नहीं निकलथे। मोर मतलब, परमेश्वर जे करथे, उ तेकर सेती कि हमन कोनो के प्रति राय बना सकेन, अउ तब बेकार, बेकार, बेकार बात, बेकार काकर बारे में? मोर मतलब, हर झन ला बतायल का जरूरी है कि हमन का सोचथन? जबकि ज्यादातर समय हमन जे सोचथन, उ बेकार की जानकारी ऊपर आधारित होथे। मोला उम्मीद है कि आप अभी भी घलोक ड्राइविंग करे म सक्षम होहू। जब इहाँ ले जाहू, एकर बाद मैं ह जात हूँ आज रात। बने लगिस भई। काकरो मदद होवत हे भई, बताओ मोला। ओ, ठीक है। यदि आप टीवी बंद करे के सोचथो, झन करो, काबर के आप ला ई सुनना बहुत जरूरी है। एकर 3 हफ्ता बाद मैं घर आएंव, डेव ला बतात रहेंव, मैं कहत रहेंव कि मैं नहीं जानत मोर संग का गलत होए, मोला लगथे कि प्रचार करे बर मोर करा अभिषेक नहीं। वो कहिस, मानो कि ते ए नहीं बता सकतो, तुम्हर प्रचार ठीक है। फिर मैं जानत रहेंव, तेकर सेती ओकर से कहेंव, मैं अफ्रीका जावत हूँ, मैं उस समय तक नहीं सूतूँ जब तक परमेश्वर ले जवाब नहीं मिलथे। मैं ऑफिस गेंव अउ डेव सूते रहिस अउ मैं परमेश्वर ले जवाब पाए के कोशिश करे लगेंव, कुछु नहीं, कुछु नहीं, कुछु नहीं रही। आगू सुबह डेव मोर करा आइस अउ बोलिस, मोला पता तुम्हर संग का गलत है। ठीक है, अभी मैं, ओ हाँ, तोला मालूम है मोर संग का गलत है, ठीक है, तुम्हर बारे में का है बताओ, तुम्हर संग घलोक बड़ा कुछ गलत है, त परमेश्वर के डहार ला सुनेल चाहत, डेव डहार ले नहीं सुनेल चाहत रहे, फिर परमेश्वर मोर पाछू रहिस। अउ मोर म जे गर्व रहिस ओकर पाछू परमेश्वर मोला नहीं बताइस कि मोर संग का गलत रहिस, ओहा डेव ला बताइस ताकि मैं सुधार प्राप्त कर सकंव। मोला अउ नीचू जायल पड़े। मोर मतलब, मैं कहे में सक्षम होयल चाहत रहेंव कि परमेश्वर ह मोर से बात करिस, अउ अब मोला पता है कि समस्या कोती है, जे मैं ह अपन अउ परमेश्वर के बीच में रखें अउ डेव ला ओकर बारे में कभो नहीं बताऊं। जैसे भी रहिस, परमेश्वर ह मोला नहीं बताइस। ओहा ओकर से कहिस, "आखिरकार मैं ठीक हूँ, का गलत है, बताओ मोला, चलो बताओ।" ओह कहिस, "तोला बने तरह ले पता है, कुछ हफ्ता पहले जब वो चले गिस फलाना फलाना गिरजा में, अउ ते हा ओकर उपदेश के बारे में कुछ कहे रहे हो, अउ तोला लगे रहिस कि वो हर संगत असंगत बात करथे, परमेश्वर मोला दिखाए है समस्या का है, तोला वो नहीं करेल चाहे रहिस।" मैं कहूँ, "ठीक हवे, ते सहमत हस?" ओ कहिस, "मोर संग कोनो समस्या नहीं है ओकर।" हाँ, अउ फेर डेव उ लोग मन में से एक ठन ऊपर उंगली रखिस, चीज मन ऊपर उंगली करे, काबर कि ओहा ई कहिस, "सुनो, मैं तोला बतावत हूँ, जे परमेश्वर ह कहिस, ते एकर संग का करे ले चाहत हस, ई तोर ऊपर निर्भर करत हे।" ई कहि के बाहर चल गिस। अउ मैं फरीसी जैसे खड़े रह गेंव, पहिली पत्थर के फेंकही। यदि ओह मोर संग बहस करे होतिस, त ऊ पल के वजन खो देतेंव। मैं चाहत हूँ, ते मन एला सुनो, मैं बतावत हूँ, हमन अब्बड़ कुछु कहिथन, हमन परमेश्वर ला काम नहीं करल देथन, सबो झन ला समझाए के कोशिश करत रहिथन कि का गलत है। समझाना परमेश्वर ऊपर छोड़ देल चाही। चलो भी, आज आपके जीवन के कुछ समस्या सुलझे में मदद मिल जाही आप ला। मोर मतलब, कुछ महिला मन मोला हमेशा लिखत रहिथे, "मैं अपन पति संग बात नहीं कर पात हूँ, हर चीज ऊपर बात नहीं कर पात हूँ।" हो सकथे एक ठन चीज आप घांव घांव कहिथो बड़कन। कभो कभो आप लोग मन घलोक एकेच चीज घांव घांव कहिथो भाई। ये सब महिला मन के बारे में नहीं है। हाँ, चलो महिला मन ताली बजाओ भाई। ठीक है, हाँ, बहुत बढ़िया, बढ़िया, जोर ले ताली बजाओ। ठीक है, तो डेव ह चल दिस अउ उहाँ कोई नहीं रहिस, मोला अउ परमेश्वर ला छोड़ के। तेकर सेती मैं ऑफिस गेंव, जैसे सबो कुछु ठीक रहिस बाइबल में सब, ऐसे के कोनो चीज मदद बर। तेकर सेती मैं पहिली ले ताबूत म हूँ अउ अउ अब आइस कील, याकूब 3:1। याकूब 3:1। हे मोर भाई मन, तोर से बड़ उपदेशक झन बनव, काबर कि ते जानथो, हमन उपदेशक अउ घलोक दोषी ठहरू। तेकर सेती परमेश्वर ला डेव संग करार नहीं करेल पड़िस, भले ही डेव मोर से सहमत हो गे रिहिस। ओमे से एक चीज ए रिहिस कि जे सामने खड़ा होके शिक्षा देथे, तेकर सेती चाहत हौं कि आप एला सुनव। सबो न्याय बड़ खतरनाक होथे, फेर मोर विचार ले सबले खतरनाक चीज जे आप कर सकथव, उ हवय अपन पेशा ला कोनो ला परखना, या उ घलोक उ चीज के अभ्यास करथे जे आप करथव, काबर कि मैं स्पष्ट रूप ले कहत रहूं, ई कहे बिना कि उ ओतेक बने नइ सिखावत हे, जतका कि मैं सिखावत हौं, मैं ओकर ले महान हौं। निश्चित रूप ले मैं निशाने ऊपर बने रहे बर ई चीज ला नीचू झन जाए देव। मोर मतलब, पाछू हफ्ता मोर दू कहानी मन से एक है हर्शेल, पेंसिल्वेनिया में सिखाए मोर कहानी। मोला भीड़ ले बीच में पूछे ल पड़े रिहिस कि मैं काकर बारे में बात करत रहेंव, त मैं निश्चित रूप ले ही खरगोश पटरी ऊपर बाहर निकले हूँ भाई। अउ मैं आमतौर ऊपर सबो झन ला वापिस लाए अउ ओला अंजाम तक पहुंचाए में बड़ बने रहेंव। फेर जे पूरा बात परमेश्वर बताए के कोशिश करत रहिस, वो रहिस, यदि ते चाहत हो तुम्हर काम आए, तुम्हर अभिषेक करो, लोग मन तक अपन वचन पहुंचाए में, त कोनो अउ टीचर ला परखे के हिम्मत झन करो। ई घमंड है, क्योंकि ओ उही काम करथे जे हमन करथन। मैं आप ला प्रोत्साहित करेल चाहत हूँ, प्रार्थना करत हूँ, परमेश्वर आप ला मया करेल सिखाए। प्रेरित पौलुस ह गिरजा बर प्रार्थना करिस अउ कहिस, "मैं प्रार्थना करत हूँ कि ते मया में बन जाओ।" एकर मतलब उ दिन दूना रात चौगुना बढ़ही। लोग मन के संग सद्व्यवहार, ओकर संग वैसने व्यवहार, जैसन अपन संग चाहत हन, ये वास्तव में मया है। अउ ये आध्यात्मिक लड़ाई मन ला सबले उच्चतम रूप है, जे हमन कर सकथन। यदि सचमुच आप दुश्मन ऊपर काबू पायल चाहत हो, अपन ऊपर ओकर सत्ता नहीं चाहत हो, तो एक ठन रद्दा आप अपना सकथो, मया ऊपर चलो। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया मा सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org मा आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।